नमस्कार दोस्तों, आप भाळरिया मारवाड़ी आवाज नी। मूं आयो सिरोही जिला री सबती मोटी पंचायत यानी भावरी मांय। अबे अठे ई आयो के जो अठे वे ओ रोड जाई है, ओ इंदिरा कॉलोनी वे सीधा रोड है, वास है, खणवारो, यानी कतरा ही गांव में वठे जाई रही है। पण अठे एक नक्की लेख नान के खोदी है। क्योंकि अठे नेता आवे रही है, ने नेता हारू, वोटां हारू अतरे राखी है, क्योंकि वणां रे आगे काम बतावा हारू जोईजे। इने काम को करे, तो वणां रे काम बता रही का। तो आपे आवे पूछो यो, मनकां ने पूछो यो। तो कतरा साल की देखे, क्योंकि अंदर तो ये नीत तो नहीं है, क्योंकि मनक तो परेशान है, आप भाळता रहियो कि ओ भाड़ा गाड़ी जा रही। राम राम, राम राम। ओ स्वरूप गंज रो मस्त है, स्विमिंग पूल है, करिए झिलवा है, इधर बगैर पिए फ्री टिकट है। तो कड़े नेताजी बणावे आगे? ओके, ए आवे अठे कई कई मोटा मोटा आवे ने कई कई जाय रही है। बाकी वे अणारे बस वोट जोईजे रे आवे रा, ने वोट पटिया करे थूं कुण ने मूं कुण। अने वणा गरज वे जतरा। बस जतरा ही वो अपना बाप बेटा का रुपया बड़ा, वो वाली बात है। तो ध्यान देता यानी मेन कारण का की का बजट नी, क्यों? बीजेपी वाला के मोड़ा के पूरी रेलगाड़ी ठेठ स्वरूपगंज ती मोड़ा तो सीधे के दिल्ली हुंदी जाए। सरकार तो ऐसे में डब्बो कटाई गए पे। सरकार अणोरी, राज्य सरकार अणोरी, डबल इंजन री सरकार है। एमपी एमएलए अणोरा, सांसद अणोरा, बरे का जोईजे, तो सुविधा तो करावणी जोईजे। प्रधान अणोरा, प्रधान अणोरा। सब कुछ है, प्रधान स्वरूपगंज री है। हाँ, अठे मच्छर के मनकों खाई रही है, बीमारी फैले री। हाँ, आम पब्लिक परेशान है। ए केवे है, सूकरी, मनरेगा ती काम करावे ने नाड़े में की सूकरी, के जी कटे सूकरी कीधी। ये आगे भाड़े ये तो आगे ही रही, अरे अगर न तो कतरे साल की और पीडब्ल्यूडी ने, यानी जो ध्यान देवा चाहिए, कोई ध्यान नहीं दे रहा, ठीक है। और रोड जो आवे रही है, पीडब्ल्यूडी रे अंडर में आवे रही है ना, ये तक कोई रोड बनतो नहीं। जटे नेता घणा वे, वटे खाड़ा घणा वे, क्योंकि स्वरूपगंज में नेता घणा है तो खाड़ा ही घणा है। कांग्रेस वाला भाळो तो बीजेपी भाळो, कोई भी भाळो, क्योंकि नेता घणा वे, वटे खाड़ा घणा वे, तो खाड़ा घणा वे तो वटे काम वेतो नहीं है। आपणे हाथी कई भाई साहब जाए रही है भारत, हालत हो रही है। और ओवरब्रिज खराब है, देखो मच्छर खा रहे हैं, गंदा करे, बाप रे, गंदगी मार रही है, ये खड्डे पुड़े कोई, इधर आदमी मरा करे, सब मर जाए बाबू, हेठा पड़ेगा। कहाँ थी आवो आप? मैं पीपरा थी। पीपरा ही रोज ही बाजार में तो काम आने जा रहे हैं। हमेशा आवो पड़ेगा। हाँ। हाँ। हाँ, ध्यान के नहीं, रोड भी ना हो। वो सामने कहाँ है, पर वो नहीं कि देखो, कौन पुकार करे, कौन आ गया फरियाद करने। ये वोट लेवा तो आवे नहीं, आवे हाथ जोड़ी। हाथ जोड़ी करके मारे, वो कहीं, वो हमको करता ही नहीं। हाँ। ठीक जाओ। हाँ, बात कर बने। बाबू कहे कि मैं रोज आऊँ, पण रोज आऊँ, पण पेलो का आऊँ। हर कोई फायदा में। हर कोई फायदा में, कौन हुआ है, पण अरे खाजा आइए। खाजा पड़ी, बाप, छोकरा आदमी खाजा पड़ी है। आलू मारे ठीक है, आलू ठीक है। ये तक नेता रा खुलती नहीं, प्रशासन रा खुलती नहीं। ये तो बड़ा रहता मजा करे नहीं है, खाजा पड़ी तो पड़ी, पण बड़ा रहता भत्ता आवे नहीं है, पगार आवे नहीं है। ए भाड़ा सवारी का, ए खुद देती है, पर उन्हें ये काम देते नहीं है। ये तो आप पूरा पूछो ही हो। हाँ, यही कहेगा, बस मिलती तो ना, तो हमें सवारी भरी जो आगे नहीं हुआ, तो आप आती मेरे एक पूछो ही हो। आप आती मेरे भाई साहब आई, तो बड़ों ने पूछो ही, बात करी हो कि भाई साहब, क्या नाम है आपरो? मारो नाम मुकेश व्यास है। मुकेश। आप अठे वेन कतरी वेला जाओ? वो दाड़ा में कम से कम 10 से 15 वेला अठे वेन गुजरो। कटा लाओ? वो रोहिड़ा रो। हाँ। तो खाली है ना, कतरी साल दी है ये री? लगभग हर साल आ समस्या है। ना तो प्रशासन ध्यान दे रही है, हाँ। ना अठा री ग्राम पंचायत, लोकल बॉडी कोई ध्यान दे रही है। और ये जो खड्डा है, जानलेवा वेगा, अठा री महिला, बुजुर्ग, बच्चों सब गुजरे रही है। पण कणे नहीं, इनने कोई सुनवाई नहीं है। जरे क्यों या एप्लीकेशन लियो या कोई आगे कोई बात करो तो बस वड़े में ठंडा बस्ता में नकाए हुए, अन्य तरफ कन्ने कोई ध्यान नहीं है। अने इतना वोट लेवा आवे नेता, अठे वे जाता वे, नामता वे। अठा ती पूरो प्रशासन गुजरे है। हाँ, बाकी ना, अठे कैंप बाहर दिल्ली अठे वे नस आवे, कि कोई हेलीकॉप्टर आवे लेवा। ना, कैंप में भाई साहब, अठा वे ने गुजरी है, वे अठा वे ने लगभग रोज प्रशासनिक अधिकारी जाई रही है। अठा रो लगभग 40 से 50 गांव रो संपर्क सड़क है, बाकी अन्य तरफ है कोई ध्यान नहीं दे रही है बिल्कुल। ने आओ दारे दारे जानलेवा वे रही है। तो खड्डा में जरे पानी भराए तो कटी वे निकलवो, अगर चालक अच्छे थी अड़े से नहीं काढ़े है तो टू व्हीलर का तो सीधो माथो फाटे वो, आ पोजीशन है अड़े। ना, ना, अठे यो को अतरा गांव में तो सरपंच से अटे नीरता भाई, यो अतरो रोड़ो है, हणवारो है, पासो है, अतरा गांव परे रियो इमो। आदिवासी वधारे वे हवाला लाभ आपरो 5 बजे धंधा हारू अटे नाई आवे। न सोरा ये उबा रे के मनो कोई धंधा हारू नहीं गई। पण हारू तो एनी कोई ने कोई एनो ध्यान देता नहीं के काई कहना है कि आदिवासी बेल्ट पर है, जको को है जी, काढ़ो वो भाई। सबसे मुख्य रूप तो वो है कि भाई आदिवासी बेल्ट है, वन्ने वजह थी अन्ने होमो कोई ध्यान नहीं दे रियो है। बीजी बात के अटारी जो लोकल बॉडी है, वे एने दुरुस्त करवा नहीं चाहती है, एरो लागे रियो है। यानी कि वो ना कि वो ठीक वेस न हो तो ठीक है ये। ना, मन तो लागे प्राइवेट में सुकरी की के मनरेगा में कुल बिल्कुल, बिल्कुल, हो तो अगर आज तो ये 2-3 दाड़ा री बरसात नी है, जिको थोड़े पानी कम भरियोलो है, बाकी आप जटे उबा वटे ही घुटना हुदी पानी है। बिल्कुल। आपरा क्या नाम है भाई साहब? ओसाराम। कटा लियो? खाखरवाड़ा। खाखरवाड़ा। हाँ, तो अटे में ज्यादा भी कटे गांव की कौन? डेली पकड़नी आवे, डेली। हाँ। तो नेता ध्यान क्यों नहीं देता? नेता तो हमें पुल में तो पानी भराया है। हाँ। पुल ने, पुल है। पुल है, बिल्कुल पानी गाड़ियां नहीं निकले रास्ता में। ठीक है, डिलीवरी वाला कोई पेशेंट जाए तो मैं डिलीवरी टेम्पो में, टेम्पो में जाता हूँ। तो आप क्या कहना चाहो? ठीक है, नेता आवे प्रशासन। उनको कार्रवाई करनी चाहिए, रोड बनाना चाहिए। कार्रवाई करता करता तो पहला पे करो, तो ये तक तो रेर ही नहीं है। तो आटे थोड़ी सी गलती है, ठीक है, वोट तो आदिवासी इलाकों पर कोई उधर ये वोट तो आपे दियो। वोट तो दे दिया। हाँ? वोट दे दिए, नेता बनी गए। हाँ। ये काम का क्यों नहीं करा? अब आदि, क्या नाम है आपको? लीला देवी। लीला देवी, कटा की हो? काला मगरा। काला मगरा। कहाँ पे आता बन कटी खाता आपका भी? अरे डेली आवे पूरा कीचड़ पड़ी हाले नहीं होता मन। काले की बियर पड़ी आपड़ी बोले नहीं होती। यो, तो ये नहीं देता आवे, ध्यान क्यों नहीं देता? नेता खाली पिया कमावे बस, नेता आवे। तालाब तालाब बणियोड़ा परिया ही। अरे बड़ा कीचड़ पड़ी है, मन हाले नहीं होता, बस गोड़ पड़ी है सबका। मन हाले बाबड़ा। शायद वोट लेने बाजू बाजू के वोट लेने जीती हम तो थे कोने मुंह हो गया। मन को गिनती नहीं करता। ना, वो तो वोट देन बनाओ। तो नेता ध्यान देता क्यों नहीं? नहीं, नहीं, देन का बस ये। अटाला जो एमएलए साहब ही, वे हाले भक्ति में परिया, क्योंकि श्रावण महीनो हाले रियो तो वे हाले कटाई माता जी की पूजा करे रिया, जो बड़ा टाइम में मिलता, क्योंकि हाले भगत तो घणा ही जाए, पर एमएलए साहब एड़ी भक्ति में परिया है, तो ऐसा कोई ध्यान नहीं देता, क्योंकि हमारा अतरा खाड़ा परिया पर। आ अभी रबड़ी से। ए भारा रबड़ी, आ रबड़ी। ऐसा तो करे। हाँ, टाइम पास है। टाइम पास है, क्यों? हाँ। और रोड क्यों नहीं आवे तो? रोड तो पंचायत वाला नहीं बनावता, आगे से खूब पिया पास करिया है। हाँ। जयपुर थी। हाँ। बापरता ने हीरो जिला री मोटी पंचायत है। हाँ। आज कई सालों से रोड टूटा हुआ है, ये कितने साल है? 15-20 साल से टूटा हुआ रोड है। ये तो पीडब्ल्यूडी बनाता है, ये पंचायत वाला बनाता है। ये हमारे फैसला में ये परेशानी रहती है, आतंक पड़ गया आपसे। सारे रोज ले जाता हूँ, लाता हूँ। ए अणारे मन री बात बता रही है कि रोज आ लारे खोसे लावो ने मेलो, ठीक है, ग्राहक तो आप तो नहीं जो ठीक है, 2-3 रुपया जो धंधो वे जो वो करे ने जाओ करे, पण लारी खोसो ठीक है, जो रोड टूटो पुल रे त्यार वेरी अने काम हाले रही हो, थोड़ो घणो तो वा स्विमिंग पूल में पानी भरी है करो, न अटे थोड़ो घणो भरी हो, अने स्विमिंग पूल में अने भावड़ी रे पंचायत में आवणा जावा वाला रे, अटे पर्यटक स्थल बनावणा हारू स्विमिंग पूल बने रही हो, तो बन्ने हारू आप अटे आवे, तो जिले होकर ने नेताजी ने खास इनविटेशन देवो चाहो, तो आप एक बार अटे आवे, तो स्नान करो, तो आपने ध्यान पड़ी कि स्विमिंग पूल केवो बने रही हो, क्योंकि जितरो आप करे रही हो, जनता हाथे यानी जो धोखो एक नंबर रो, क्योंकि जनता आपने वोट दे जीतवे रही है, तो एक खादरा में जनता ने उतारे रही हो, के बणारो कोम नहीं वेतो, ए भाड़े, आपे जे भाड़े हो, देखो, ग्राहक नहीं, बापरो ये धंधा हारू कटाती, अरगे अरगे ती आवे, भाड़ो खर्चे ना आवे, माल लावे, पण ए लारी किराए माथे लावे के, पण अनोरी भाड़ो नहीं, भाई साहब एकला ही बैठा है, क्योंकि ग्राहक नहीं है, तो क्या करे? भाई साहब, क्या नाम है? मारो नाम मीठालाल है। मीठालाल, ग्राहक कह रहे हैं? ग्राहक तो ये है, टाइम पास है। टाइम पास है, क्यों? हाँ। और रोड क्यों नहीं आवे तो? रोड तो पंचायत वाला नहीं बनावता, आगे से खूब पिया पास करिया है। हाँ। जयपुर थी। हाँ। बापरता ने हीरो जिला री मोटी पंचायत है। हाँ। आज कई सालों से रोड टूटा हुआ है, ये कितने साल है? 15-20 साल से टूटा हुआ रोड है। ये तो पीडब्ल्यूडी बनाता है, ये पंचायत वाला बनाता है। ये हमारे फैसला में ये परेशानी रहती है, आतंक पड़ गया आपसे। सारे रोज ले जाता हूँ, लाता हूँ। ए अणारे मन री बात बता रही है कि रोज आ लारी खोसे लावो ने मेलो, ठीक है, ग्राहक तो आप तो नी जको ठीक है, 2-3 रुपया जो धंधो वे जको वो करे ने जाओ घरे, पण लारे हो तो ठीक है, जो रोड टूटोड़ो है, जको अठे कोई मनख है के ऊभो रेवो नी चाहतो, क्यों कि मनख के हाल होशियार वो के कठे है, कोण गादा में ऊभो रे, अने गादा में कोई ऊभो रेवो चाहतो नी है। जणती वे के बाजार में जाइयो, कठे है जगह वे दुकान में जाइयो, ने नानका दुकानदार है, लारी लेन ऊभा है, जो उणरो पेट भरे ने यानी लारी माथा करे, तो उणरो एरे कोई ग्राहकी नी। ग्राहकी। श्रावण महीनो हाले, महादेव जी घणो मनख जाए, पण जाए ठीक है, आगे तो खाड़ा है, खाड़ा में हाले तो कोई मनख ना करे। अरे का नाम है आपरो? गोपाल। कठा थी हो? पिपेला। पिपेला थी तो रोज आवणो जावणो? रोज, रोज, रोज आवणो। कई बार तो मैं पड़ियो अठे। हाँ? अरे मैं पड़ियो कई बार। ये तो, ये नहीं देखा, कौन सी देखा? देखा, घर जाणो सही है ना। ठीक है, तो रोड नहीं जाए, पण सीधी बाने बस पड़ी है, मन करे का गरज पड़े वहाँ। अरे ऐसी हम गाड़ी में भरे, अरे बाप रे, मने काजा में भरे लिए, अरे लिए पाणी भराए। नारा में रोज प्रॉब्लम है, मारा जावा जावा रोज पाणी भराए। तो प्रॉब्लम है रात दाड़ा। टेम्पा टायर में भारी है ना? टेम्पा टायर में भरे ना। सब परेशान, मेरे कीचड़ उड़े, पब्लिक आगे पाछे बे नी सकती, धके में निकलनो कीकर मारे। मैं मजूरी करो, साइड में तो ऊभा रे, पब्लिक का ग्राहक ऊभा नी रहता, कीकर मजूरी करनी। ए छोटा दुकानदार अणी लारी लेन ऊभा रे, तो कोई भी अणो धंधो खोले ने ऊभा रे, तो जो ग्राहक आके भारो, बा लारी ऊभी है, तो मने पैरा ऊभी रे, कोई छोरो ऊभो है, कोई भी, पण मने गादा में ऊभो रे, कोई धंधो में अणो रो घणो ही बढ़िया रो, पण कोई ग्राहक आवतो नी, पण बेना गादा में ऊभा रे, अपने यार अमल लेवा नी। अरे, कभी आगे करा जाइए। बड़ा गाना में। हाँ? हाँ? ए भाई, गाड़ी, गाड़ी, एक बार बता दूं आपने, मैं ये भराई जाने, जो पैसे भी दे, तो कतरी नहीं की रे भाड़ा, खाड़ा में, यानी गोड़े गोड़े खाड़ा करियो रे। अने ये खाड़े गोड़े खाड़ा, अने खराब बनी गए, धीरे जाता अने साफ करी। क्यों? तो मैंने अणा हाथी बात करी, लारी वाळा हाथी। तो अणा लारी हाथी बात करी, ठीक है, अणा रा मेन ग्राहक आवी, तो ग्राहक ओटा ऊपर है तो नहीं ऊपर है तो। क्या नाम है आपरो? कविता। कविता, ग्राहक कतरो आवे? एक ही नी आवतो भाई, घर घर मोड़ी है, वे नहीं तो गारा भी का आवे। ये तो कोई ध्यान देता नहीं। कोई ध्यान देता नहीं, ये भाड़ो खर्चो निचोड़ा भी आवो। धंधो करवा हारू। धंधो करवा हारू। तो कोई धंधो वे तो नहीं, कीचड़ में कौन आवे? सब मनख बाजार में जाए। हाँ। ध्यान राखो, मेहरबानी करके। क्या कह रही है कि मैं कोई भाषण देवा के मतलब नहीं, भाषण तो कई दे रहे हैं। पर भाषण तो नेता आवे में दे, दे का के? ये वोट तो दे रहे हैं। वोट दे, हमें वो करा रही है। हाँ। अरे 5 साल नहीं रे, अरे आवे ना, अरे ये स्कैम। हाँ। वोट दे, हमें नहीं दी, नहीं ये करा रही है। नहीं दी तो बता हमारी बात है कि हमारी ता गरीब वाली कोई सुनता नहीं सुनतो। हाँ। दुकान में जाओ। हाँ। अबे भाई आगे लारियो वाळा घणा ही है, मैं दादो ही थोनो घणो ही है, ठीक है? आ, वो कहे कि आबू री रबड़ी प्रसिद्ध है, तो आ भाड़ा पे आ रबड़ी से आबू री।